वेलकम टू ओडिया ट्यूटर क्लासेस। चतुर्थ श्रेणी पिला माने तम गणित बहीर प्रथम पाठ है आम चारिपाखर आकृति। आज पिले यही पाठरे जहाँ सब प्रश्न रही तार उत्तर आम करवा। भिडटी को शेष जाए देख। जो पिला माने चैनल नुआ अछ चैनल को सब्सक्राइब कर दियो। एठी देख पिले तुमर प्रथम प्रश्न रही तुम मॉडल रे घरर केउ अंश तमे देखाइछ। उदाहरण स्वरूप छात, स्तंभ, मूलदुआ इत्यादि। आंसर मो मॉडल रे मु घरर छात, कांथ एवं मूलदुआ भली अंशगुड़ी को देखाइछि। क्वेश्चन नंबर 2 तुमे एही अंशगुड़ी को काहीकि बाछिल? आंसर मु एही अंशगुड़ी को बाछिली कारण एही अंशगुड़िक एक घरर मौलिक आकृति निर्माण करती जहाकू ब्लॉक साहाय्य सहजरे बुझाई हेबो। क्वेश्चन नंबर 3 एही अंशगुड़िकर मॉडल तैयारी करिबा पई केउ आकृति गुड़िक व्यवहार करिबो? आंसर एही अंशगुड़िकर मॉडल तैयारी करिबा पई निम्नलिखित ज्यामितिक आकृति गुड़िक व्यवहार करिबी। छात पई प्रिज्म, कांथ पई आयतघन, खंबा पई सिलिंडर। क्वेश्चन नंबर 4 तुमर मॉडल प्रकृत घर चित्र सहित किपरि समान? आंसर मो मॉडल रो आकृति प्रकृत घरर गठन सहित समान देखा जाउछि। जेपरि प्रकृत घरर कांथ गुड़िक उच्च थाए एवं ऊपर एक छात थाए मो मॉडल रे मध्य सेही भली व्यवस्था अछि। क्वेश्चन नंबर 5 यह प्रकृत घर ठारू किपरि भिन्न? आंसर यह प्रकृत घर ठारू आकार रे बहुत छोट। एथिरे प्रकृत घर भली इटा, सीमेंट बा पत्थर व्यवहार होई नाही बरं केवल काठ बा प्लास्टिक ब्लॉक व्यवहार करा जाइछि। नेक्स्ट रही पिले यह धौली स्तूप परी दिसुछि कि? हाँ यह देखा जाउछि। तुमे धौली स्तूपर एक मॉडल तैयारी करिबा पई केउ आकृति व्यवहार करिबो ओ काहीकि? मु धौली स्तूपर एक मॉडल तैयारी करिबा पई एक अर्धगोलक एवं समघन र व्यवहार करिबी। कारण धौली स्तूपर ऊपर अंशटी को आमे जदि लक्ष्य करिबा ताहा अर्धगोलक सदृश देखा जाउछि एवं तळ अंशटी तार खंब पाई समघनाकृति देखा जाउछि। सेतिपाई मु अर्धगोलक एवं समघन व्यवहार करिबी। नेक्स्ट रहिछि तुमे परी केतोटी आकृति व्यवहार करिबो? 6 रु 8टी। क्वेश्चन नंबर 2 तले देखा जाइतिबा मॉडल गुड़िक तैयारी करिबा पई एही गणित बहीर शेषरे थिबा जालक व्यवहार कर। एठी किछि प्रिज्म रो चित्र देइछि एवं एठी पिरामिड रो चित्र रहिछि। तळको पिले तमर प्रश्न रहिछि। एठी देख रहिछि त्रिभुजाकृति विशिष्ट प्रिज्म, वर्गाकृति विशिष्ट प्रिज्म, षडभुजाकृति विशिष्ट प्रिज्म। पिरामिड रे रहिछि त्रिभुजाकृति विशिष्ट पिरामिड, पंचभुजाकृति विशिष्ट पिरामिड, चतुर्भुजाकृति विशिष्ट पिरामिड। प्रथम रही समस्त प्रिज्म रे केउ आकृतिर पृष्ठ साधारण अटे? लिखि दियो पिले आयताकार एवं पार्श्व पृष्ठ तल साधारण अटे। नेक्स्ट रही एही प्रिज्म गुड़िकरे अन्य केउ सबु आकृति अछि? त्रिभुजाकृति, आउ कौन अच्छी पिले वर्गाकृति, तासह षडभुजाकृति यही सबु आकृति रही।
नेक्स्ट रही समस्त पिरामिड रे केउ आकृतिर पार्श्व साधारण त्रिभुजा कृति एवं पार्श्व पृष्ठ तल। नेक्स्ट रहिला यार त्रिकोणीय पार्श्वगुड़ी को डैश बिंदुरे मिसी थाए शीर्ष बिंदुरे मिसी थाए। नेक्स्ट रही अन्य आकृतिर पिरामिड गुड़िकर नाम लिख लिखि दियो पिले षड़ भुजाकार कमा आयता कृति पिरामिड। नेक्स्ट रहिला समघन को गोटे प्रिज्म कहिबा कि हाँ समघन को गोटे प्रिज्म कहि पारिबा। प्रिज्म एवं पिरामिड मध्यरे कौन पार्थक्य अछि आलोचना कर। प्रथम पार्थक्य है आधार। प्रिज्म पाई यार दुईटी समान आधार थाए जहाँ परस्पर सहित समांतराल ऊपर एवं तल पार्श्व संपूर्ण समान देखा जाए। पिरामिड पाई यार मात्र गोटिए आधार थाए यार तल भाग चौड़ा होई थाए। द्वितीय है पार्श्व तल। प्रिज्म पाई यार पार्श्व गुड़िक साधारणतः आयताकार होई थाए। पिरामिड पाई यार पार्श्व गुड़िक सबुबेले त्रिभुजाकार होई थाए। नेक्स्ट रहिला शीर्ष बिंदु। प्रिज्म पाई यार कौनसी गोटिए निर्दिष्ट शीर्ष बिंदु बा शिखर न थाए। पिरामिड पाई यार समस्त त्रिभुजाकार पार्श्वगुड़िक उपर भागरे एक निर्दिष्ट बिंदुरे मिलित हुअन्ति जहाकू शीर्ष कुहाଯାଏ। क्वेश्चन नंबर 3 एबे नली एवं प्लास्टिक सूता व्यवहार करी निम्नरे दिया जाइतिबा आकृति गुड़िक तैयारी करी सारणीटी को पूरण कर। आकृति रे रही समघन बा वर्गाकृति विशिष्ट प्रिज्म। तार पृष्ठ संख्या हो 6 शीर्ष संख्या हो 8 धार संख्या हो 12। नेक्स्ट रहिला आयत घन बा आयताकृति विशिष्ट प्रिज्म। पृष्ठ संख्या हो 6 शीर्ष संख्या हो 8 धार संख्या हो 12। नेक्स्ट रहिला त्रिभुजाकृति विशिष्ट पिरामिड। पृष्ठ संख्या है 4 शीर्ष संख्या है 4 धार संख्या है 6। नेक्स्ट अच्छी वर्गाकृति विशिष्ट पिरामिड। पृष्ठ संख्या हो 5 शीर्ष संख्या हो 5 धार संख्या हो 8। लास्ट को अच्छी त्रिभुजाकृति विशिष्ट प्रिज्म। पृष्ठ संख्या हो 5 शीर्ष संख्या हो 6 धार संख्या हो 9। नेक्स्ट अच्छी पृष्ठ संख्या F धार संख्या E एवं शीर्ष संख्या V मध्य थिबा संपर्क को चिन्हट कर। प्रत्येक क्षेत्र रे F प्लस V माइनस E निर्णय कर। प्रथमे आमे नहीं जिबा समघन। समघन पाई ही जिबो 6 प्लस 8 माइनस 12 ता ही जिबो 2। एबे देखिबा त्रिभुजाकृति पाई कौन हेबो 4 प्लस 4 माइनस 6 समान 2। तापरे देखिबा वर्गाकृति पाई ही जिबो 5 प्लस 5 माइनस 8 समान 2। नेक्स्ट देखिबा पिले प्रिज्म पाई ही जिबो 5 प्लस 6 माइनस 9 समान 2। एहीपरि भाबरे आमे ए सबुर F प्लस V माइनस E एही फर्मुला रे सबु बाहर करि पारिबा। नेक्स्ट रहिला समतल पृष्ठ संख्या अनुसार त्रिमात्रिक आकृति गुड़ी को सजाओ। एठारे सेमानंकर नाम लिख। पृष्ठ संख्या देइछि ऊपर देख तळे लिखिबा आकृतिर नाम। गोटिए समतल पृष्ठ पाई ही जिवो गोलक। दुईटी समतल पृष्ठ पाई ही जिवो सिलिंडर।
ତିନୋଟି ସମତଳ ପୃଷ୍ଠ ପାଇଁ ହେଇଯିବ ତ୍ରିଭୁଜ, ଚାରୋଟି ସମତଳ ପୃଷ୍ଠ ପାଇଁ ହେଇଯିବ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ପିରାମିଡ଼। ନେକ୍ସଟ ରହିଲା ପାଞ୍ଚୋଟି ସମତଳ ପୃଷ୍ଠ। ଏଠି ମୁଁ ତଳେ ଲେଖିଦେଉଛି, ଦେଖ ପିଲେ ଏଠି ଲେଖିଦେଉଛି ପାଞ୍ଚୋଟିର, ତାହା ହେଇଯିବ ବର୍ଗାକୃତି ପିରାମିଡ଼। ଲାଷ୍ଟକୁ ଅଛି ଛଅଟି ସମତଳ ପୃଷ୍ଠ, କ'ଣ ହେବ ପିଲେ? ବର୍ଗାକୃତି ପ୍ରିଜିମ୍। ନେକ୍ସଟ ରହିଛି ଗୋଟିଏ ଲୁଡ଼ୁ ଗୋଟିଏ ନିଅ। ଏହାର ସଂଖ୍ୟା 1 ଥିବା ପୃଷ୍ଠକୁ ଦେଖ। ସଂଖ୍ୟା 1 ଲେଖା ଥିବା ପୃଷ୍ଠର ବିପରୀତ ପୃଷ୍ଠରେ ସଂଖ୍ୟା 6 ଅଛି। ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ପୃଷ୍ଠର ବିପରୀତ ପାର୍ଶ୍ୱରେ କେଉଁ ସଂଖ୍ୟା ଅଛି? କରେ ଅଛି ସଂଖ୍ୟା 2 ଥିବା ପୃଷ୍ଠ ପାଇଁ 5, ଖରେ ଅଛି ସଂଖ୍ୟା 3 ଥିବା ପୃଷ୍ଠ ହେଇଯିବ 4, ଗରେ ଅଛି ସଂଖ୍ୟା 4 ଥିବା ପୃଷ୍ଠ ହେଇଯିବ 3। 2 ନମ୍ବର କରେ ଅଛି 1 ଲେଖା ଥିବା ପୃଷ୍ଠ ସହିତ ସାଧାରଣ ଧାର ଥିବା ପୃଷ୍ଠଗୁଡ଼ିକ ଲେଖ। 2, 3, 4, 5। ଖରେ ଅଛି 1 ଲେଖା ଥିବା ପୃଷ୍ଠ ସହିତ ସାଧାରଣ ଧାର ନଥିବା ପୃଷ୍ଠଗୁଡ଼ିକ ଲେଖ। 6। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 3, ନିମ୍ନରେ ଥିବା ଗୋଟିଏ ସମଘନର ତିନୋଟି ଭିନ୍ନ ପଟର ଦୃଶ୍ୟକୁ ଦେଖ। କରେ ଅଛି ଲାଲ ପାର୍ଶ୍ୱର ବିପରୀତ ପାର୍ଶ୍ୱରେ କେଉଁ ରଙ୍ଗ ଅଛି? ନୀଳ ରଙ୍ଗ। ଖରେ ଅଛି ହଳଦିଆ ପାର୍ଶ୍ୱର ବିପରୀତ ପାର୍ଶ୍ୱରେ କେଉଁ ରଙ୍ଗ ଅଛି? ସବୁଜ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ଏହି ପୃଷ୍ଠାର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଆକୃତିଗୁଡ଼ିକୁ ନେଇ ନିମ୍ନ ସୂଚନା ଅନୁସାରେ କାର୍ଯ୍ୟ କର। ପ୍ରଥମେ ରହିଛି ସମସ୍ତ ଆକୃତିରେ ଥିବା ଆୟତାକୃତି ପୃଷ୍ଠକୁ ନାଲି ରଙ୍ଗ ଦିଅ। ତାହେଲେ ଏଠି ରହିଛି ଆମର ଆୟତାକୃତି, ୟାକୁ ପିଲେ ତମେ ଏମିତି ନାଲି ରଙ୍ଗ ଦେଇଦେବ। ତମେ ଯଦି ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା ପିଲେ ଏଠି ମଧ୍ୟ ତମର ଦେଖ ଆୟତାକୃତି ଅଛି, ଏଠି ମଧ୍ୟ ତମେ ନାଲି ରଙ୍ଗ ଦେଇପାରିବ। ନେକ୍ସଟ ରହିଛି ତ୍ରିଭୁଜାକୃତି ପୃଷ୍ଠ ଥିବା ଆକୃତି ଉପରେ ଏକ ହସିଲା ମୁହଁ ଆଙ୍କ। ଦେଖ ପିଲେ ଏଠି ତମର ଗୋଟିଏ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ଅଛି, ତମେ ଏଠି ଏମିତି ହସିଲା ମୁହଁ କରିଦେବ। ଏଠି ମଧ୍ୟ ତମର ରହିଛି ତ୍ରିଭୁଜାକୃତି, ଏଠି ମଧ୍ୟ ତମେ ଏମିତି ହସିଲା ମୁହଁ କରିଦେବ। 3 ନମ୍ବରରେ ଅଛି ବକ୍ରପୃଷ୍ଠ ବିଶିଷ୍ଟ ଆକୃତି ଉପରେ ଏକ ତାରା ଚିହ୍ନ ଆଙ୍କ। ଏଠି ଦେଖ ପିଲେ ବକ୍ରପୃଷ୍ଠ ରହିଛି, ଏଠି ଏମିତି ଗୋଟିଏ ତାରା ଚିହ୍ନ କରିଦେବ। ଏଠି ଉପରେ ଯେଉଁ ଚିତ୍ର ଅଛି ସେଠି ମଧ୍ୟ ତମେ ଗୋଟିଏ ତାରକା ଚିହ୍ନ ଅଙ୍କନ କରିଦେବ। ନେକ୍ସଟ ରହିଲା କୋଣ ନଥିବା ଆକୃତି ଗୁଡ଼ିକୁ ନୀଳ ରଙ୍ଗ ଦିଅ। ଏଠି ପିଲେ ଦେଖ ତମର କୌଣସି କୋଣ ନାହିଁ, ତାକୁ ଆମେ ନୀଳ ରଙ୍ଗ ଦେବା। ଏମିତି ନୀଳ ରଙ୍ଗ ସମସ୍ତେ ଦେଇଦେବ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ସମାନ ବିପରୀତ ପୃଷ୍ଠ ବିଶିଷ୍ଟ ଆକୃତିରେ ଗୋଲ ବୁଲାଅ। ତାହା ହେଇଯିବ ପିଲେ ତମର ଲୁଡ଼ୁ ଗୋଟି, ଏମିତି ଗୋଟିଏ ଗୋଲ ବୁଲେଇ ଦିଅ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ତ୍ରିମାତ୍ରିକ ଆକୃତି ଗୁଡ଼ିକର ନାମ ଉପଯୁକ୍ତ ସ୍ଥାନରେ ଲେଖ। ପ୍ରଥମେ ରହିଛି ଦେଖ ସବୁ ପାର୍ଶ୍ୱ ଏକାପରି ଦେଖାଯାଉଛି, ଲେଖିଦିଅ ତ୍ରିଭୁଜ, ବର୍ଗକ୍ଷେତ୍ର, ସମଘନ। ଏଠି ରହିଛି ସବୁ ପାର୍ଶ୍ୱ ଏକାପରି ଦେଖାଯାଉନାହିଁ, ପ୍ରିଜିମ୍, ସିଲିଣ୍ଡର, କୋନ୍। ନେକ୍ସଟ ରହିଲା ବକ୍ରଧାର ବିଶିଷ୍ଟ ଆକୃତି, ବୃତ୍ତ, କୋନ୍। ସଳଖ ଧାର ବିଶିଷ୍ଟ ଆକୃତି, ବର୍ଗଚିତ୍ର, ଆୟତଚିତ୍ର, ତ୍ରିଭୁଜ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ଆୟତାକୃତି ପାର୍ଶ୍ୱ ବିଶିଷ୍ଟ ଆକୃତି। ଏଠି ଲେଖିଦିଅ ପିଲେ
आयत घन एवं प्रिज्म। एठी रही त्रिभुजाकृति पार्श्व विशिष्ट आकृति। एठी लिखिदियो त्रिभुजाकृति पिरामिड। मु गोटे गोटे लिखुची पिले, तुम चाहिए गोटे रु अधिक मध्य लिखिपार। एठी तुमर मझिरे मध्य रही देख उभय आयताकृति और त्रिभुजाकृति पार्श्व विशिष्ट आकृति। ये मझिरे लिखिदेव पिरामिड प्रिज्म। नेक्स्ट रहिला तुमे केउं वृत्तरे त्रिभुजाकृति विशिष्ट प्रिज्म एवं आयताकृति विशिष्ट पिरामिड पाइल? 3 नंबर खरे। प्रथम रही जादुपेड़ी रे थिबा समघन किंबा अन्य समान प्रकार वस्तु व्यवहार करी निम्न मॉडल गुड़िक तैयारी कर। देख पिले मु लिखि देछि प्रथम टावर बाम पार्श्व थिबा रंगीन पिरामिड सदृश टावर। यह स्तर स्तर होई रही। आसंतु प्रति स्तर रे थिबा समघन संख्या गणिबा। तल स्तर लाल रंग जो अच्छी एठारे 3 गुणन 3 9टी समघन अच्छी। द्वितीय स्तर सागुआ रंग एठारे 2 गुणन 2 4टी समघन अच्छी। ऊपर स्तर नील रंग एठारे मात्र गोटिए समघन अच्छी। मोट समघन हो 9 + 4 + 1 14टी। नेक्स्ट रहिला समघन टावर। यही प्रत्येक ब्लॉक टावर रे केतोटी समघन अच्छी? आंसर देख द्वितीय टावर डाहाण पार्श्व थिबा नील रंगर एक्स आकृतिर टावर। यह एक प्लस बा गुणन चिन्ह भली देखा जाउछि। यार उच्चता विभिन्न स्थान रे अलगा। केंद्र स्तंभ एथिरे समुदाय 4टी समघन उपरकू उपर रहिछि। चारि पाखर बाहु केंद्र स्तंभर चारिपटे 4टी बाहु अच्छी। प्रति बाहुरे 3टी स्तंभ अच्छी जार उच्चता क्रमान्वय 3 2 एवं 1। गोटिए बाहुरे समघन संख्या 3 + 2 + 1 समान 6टी। 4टी बाहुरे मोट समघन संख्या 6 गुणन 4 24टी। मोट समघन हो केन्द्र रे 4टी प्लस बाहुगुड़िकर 24टी ताମାନେ ହେଇଯିବ 28टी। लास्ट को लिखिदियो अतएव प्रथम टावर रे 14टी एवं द्वितीय टावर रे 28टी समघन रही। नेक्स्ट रहिला तुमे निम्नलिखित समघन गुड़ी को संपूर्ण कर। देख गोटे करा जाइछि। द्वितीय जो रही ताको देख मु करि दउछि। तमे पेंसिल सहायता रे पिले करिवो। तम बही रे जहा दिया जाइतिबो याकू पिले एमती करि दियो। लास्ट को जो रही ताकू मध्य एमती करिबा। देख मु जेमती करुछि पिले तमे ठीक सेही भली भाबरे तम बही रे अंकन करिदेब। नेक्स्ट रहिला दिया जाइतिबा वर्णना सहित चित्र गुड़िक जोड़ एवं आकृति गुड़िकर नाम दियो। करे अछि मोर 5टी पृष्ठ 5टी शीर्ष अच्छी एवं 8टी धार अच्छी। मोर गोटे पृष्ठ वर्गाकृति और अन्य 4टी पृष्ठ त्रिभुजाकृति। कौन हेबो पिले? चतुर्भुजाकृति पिरामिड। क चित्रर पिले आंसर लिखिला परे ताकू जोड़ी देब ए चित्र सह। खरे अछि मोर गोटे समतल पृष्ठ गोटे वक्र पृष्ठ एवं गोटे धार अच्छी ताहे जीव कोन। एटी जोड़ी दिया पिले। गरे अछि मोर गोटे वक्र पृष्ठ अच्छी मोर कौनसी धार किंबा शीर्ष नाही ताहे जीव वृत्त। वृत्त सह जोड़ी दिया। घरे अछि मोर 2टी समतल पृष्ठ गोटे वक्र पृष्ठ एवं 2टी धार अच्छी मोर कौनसी शीर्ष नाही ताहे जीव सिलिंडर। एठी अछि पिले तमर सिलिंडर।
ମୋର ଅଛି ମୋର 5ଟି ପୃଷ୍ଠ 6ଟି ଶୀର୍ଷ ଏବଂ 9ଟି ଧାର ଅଛି ଏବଂ ମୋର 2ଟି ପୃଷ୍ଠ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ଅଟେ। ତାହା ହେଇଯିବ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ପ୍ରିଜିମ୍। ଏଠି ଯୋଡ଼ି ଦିଅ ପିଲେ। ଚରେ ଅଛି ମୋର 6ଟି ପୃଷ୍ଠ 12ଟି ଧାର ଏବଂ 8ଟି ଶୀର୍ଷ ଅଛି। ତାହା ହେଇଯିବ ଆୟତ ଘନ। ଏଠି ଯୋଡ଼ି ଦିଅ ପିଲେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 2, ପ୍ରତ୍ୟେକଟି କିପରି ଅନ୍ୟଠାରୁ ଭିନ୍ନ ଆଲୋଚନା କର। ପ୍ରଥମେ ରହିଛି ଗୋଲକ। ଦେଖ ପିଲେ ମୁଁ ଏଠି ଲେଖିଦେଇଛି ଗୋଲକ ନାଲି ରଙ୍ଗର ଅଛି। ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଗୋଲାକାର। ଏହାର କେବଳ ଗୋଟିଏ ବକ୍ରପୃଷ୍ଠ ଅଛି। ଏହାର କୌଣସି ଧାର କିମ୍ବା ଶୀର୍ଷବିନ୍ଦୁ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ ରହିଛି ତମର କୋନ୍। କୋନ୍ ତମର ହଳଦିଆ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି। ଏହାର 2ଟି ପୃଷ୍ଠ ଅଛି, ଗୋଟିଏ ସମତଳ ତଳଭାଗ ଏବଂ ଗୋଟିଏ ବକ୍ରପୃଷ୍ଠ। ଏହାର ଗୋଟିଏ ମୁନିଆ ଶୀର୍ଷବିନ୍ଦୁ ଏବଂ ଗୋଟିଏ ବକ୍ରଧାର ଅଛି। ନେକ୍ସଟ ରହିଲା ପିଲେ ତମର ପିରାମିଡ଼। ପିରାମିଡ଼ ତମର ନୀଳ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି। ଏହାର ସମସ୍ତ ପୃଷ୍ଠ ସମତଳ, ପାର୍ଶ୍ୱଗୁଡ଼ିକ ତ୍ରିଭୁଜାକାର। ଏହାର ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶୀର୍ଷବିନ୍ଦୁ ଅଛି ଯେଉଁଠାରେ ସମସ୍ତ ପାର୍ଶ୍ୱ ମିଳିତ ହୁଅନ୍ତି। ଏଥିରେ ଏକାଧିକ ସଳଖ ଧାର ରହିଛି। ନେକ୍ସଟ ରହିଲା ପିଲେ ତମର ସମଘନ। ସମଘନରେ ତମର ସବୁଜ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି। ଏହାର 6ଟି ଯାକ ପୃଷ୍ଠ ସମାନ ଏବଂ ବର୍ଗାକାର। ଏହାର 12ଟି ସଳଖ ଧାର ଏବଂ 8ଟି ଶୀର୍ଷବିନ୍ଦୁ ଅଛି। ଏହାର ସମସ୍ତ ବାହୁର ଲମ୍ବ ସମାନ। ଲାଷ୍ଟକୁ ରହିଲା ପିଲେ ତମର ଆୟତ ଘନ। ଆୟତ ଘନରେ ବାଇଗଣୀ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି। ଏହାର 6ଟି ପୃଷ୍ଠ, 12ଟି ଧାର ଏବଂ 8ଟି ଶୀର୍ଷ ଅଛି। ସମଘନଠାରୁ ପାର୍ଥକ୍ୟ, ଏହାର ପୃଷ୍ଠଗୁଡ଼ିକ ଆୟତାକାର। ଏହାର ଲମ୍ବ, ପ୍ରସ୍ଥ, ଉଚ୍ଚତା ପରସ୍ପରଠାରୁ ଭିନ୍ନ ହୋଇପାରେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 3, ତଳେ ଦିଆଯାଉଥିବା ଜାଲକଗୁଡ଼ିକୁ ଉପଯୁକ୍ତ ଘନବସ୍ତୁ ସହିତ ମେଳକ କର। 1 ନମ୍ବରରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ତମେ ଖ ସହ ଯୋଡ଼ି ଦିଅ। 2 ନମ୍ବରରେ ଯାହା ରହିଛି ତାକୁ ତମେ ଘ ସହ ଯୋଡ଼ି ଦିଅ। 3 ନମ୍ବରରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ତମେ କ ସହ ଯୋଡ଼ି ଦିଅ। 4 ନମ୍ବରରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ତମେ ଗ ସହ ଯୋଡ଼ି ଦିଅ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 4, ଏହି ଜାଲକଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଜାଲକକୁ ଭାଙ୍ଗ କରି ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଘନବସ୍ତୁ ତିଆରି କରାଯାଇପାରିବ। ତଳେ ଯେଉଁ ରହିଛି ପିଲେ ବସ୍ତୁ ତାକୁ ତମେ ନାଁ ଦେଇଦିଅ 1, 2, 3, 4। କରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ଯୋଡ଼ି ଦିଅ 4 ନମ୍ବର ସହ। ଖରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ଯୋଡ଼ି ଦିଅ 2 ନମ୍ବର ସହ। ଗରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ଯୋଡ଼ି ଦିଅ 3 ନମ୍ବର ସହ। ଘରେ ଯେଉଁ ରହିଛି ତାକୁ ଯୋଡ଼ି ଦିଅ 1 ନମ୍ବର ସହ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 5, ନିତୀଶ ଗୋଟିଏ ଘନବସ୍ତୁର ଜାଲକକୁ ଭାଙ୍ଗ ସ୍ଥାନରୁ କାଟି ଦେଇଛି। ଏହାର ଖଣ୍ଡଗୁଡ଼ିକ ଏଠାରେ ଅଛି। ନିମ୍ନରେ କେଉଁ ଘନବସ୍ତୁର ଜାଲକରେ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ଖଣ୍ଡଗୁଡ଼ିକ ଅଛି? ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଘ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 1ରେ ରହିଲା ନିମ୍ନଲିଖିତ ଚିତ୍ରଗୁଡ଼ିକରେ ଥିବା କୋଣଗୁଡ଼ିକୁ ଚିହ୍ନାଅ। କରେ ହେଇଯିବ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ, ଖରେ ହେଇଯିବ ସ୍ଥୂଳ କୋଣ, ଗରେ ହେଇଯିବ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ, ଘରେ ହେଇଯିବ ସମକୋଣ, ମରେ ହେଇଯିବ ସ୍ଥୂଳ ଏବଂ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 2, ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ତୁମେ କେଉଁଠାରେ କୋଣ ଦେଖୁଛ? କେତୋଟି ଉଦାହରଣ ଦିଅ। ଲେଖିଦିଅ ପିଲେ ଟେବୁଲ,
ଜ୍ୟାମିତି ବାକ୍ସ, ଝରକା। ନେକ୍ସଟ ରହିଲା ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ବିନ୍ଦୁ ଗ୍ରିଡ୍ରେ ତୁମେ ଯେଉଁ କୋଣଗୁଡ଼ିକୁ ସମକୋଣ ବୋଲି ଭାବୁଛ ସେଗୁଡ଼ିକୁ ଚିହ୍ନଟ କର ଏବଂ ସେଥିରେ ଗୋଲ ବୁଲାଅ। ତୁମେ ସେଟ୍ ସ୍କୋୟାର ବ୍ୟବହାର କରି ସେଗୁଡ଼ିକୁ ସମକୋଣ କି ନାହିଁ ଯାଞ୍ଚ କର। ଏଠି ଦେଖ ପିଲେ, ଏଇ ଦ୍ୱିତୀୟ ଚିତ୍ରକୁ ମୋତେ ସମକୋଣ ଲାଗୁଛି। ଏହା ମଧ୍ୟ ସମକୋଣ ହୋଇପାରେ। ଏଠି ମଧ୍ୟ ରହିଛି ପିଲେ ଦେଖ, ଏବଂ ଲାଷ୍ଟରେ ମଧ୍ୟ ରହିଛି ଦେଖ। এই ସବୁ କୋଣକୁ ତୁମେ ନିଜେ ମଧ୍ୟ ସେଟ୍ ସ୍କୋୟାରରେ ମାପିକି ଜାଣିପାରିବ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ବହି, ଝରକା ଏବଂ ଅନ୍ୟ ଯେକୌଣସି ବସ୍ତୁରେ ସମକୋଣ ଅଛି କି ନାହିଁ ତାହା ଯାଞ୍ଚ କର। ଯେଉଁଠାରେ ତୁମେ ସମକୋଣ ପାଇଲ ସେହି ବସ୍ତୁଗୁଡ଼ିକର ନାମ ଲେଖ। ଆମେ ଯାଞ୍ଚ କରିବା ଦ୍ୱାରା ଜାଣିପାରିବା ଯେ ଏସବୁ ବସ୍ତୁରେ ସମକୋଣ ରହିଛି। ସେଥିପାଇଁ ତୁମେ ଏଠି ଲେଖିଦିଅ ବହି, ଝରକା ଏବଂ ଜ୍ୟାମିତି ବାକ୍ସ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ଆସ ବିନ୍ଦୁ ଗ୍ରିଡ୍ରେ କିଛି ସମକୋଣ ଅଙ୍କନ କରିବା। ପିଲେ ତୁମେ ପେନସିଲ୍ ସାହାଯ୍ୟରେ କରିପାରିବ। ଏଠି ଦେଖ, ଏହା ହେଇଗଲା ଗୋଟିଏ ସମକୋଣ। ଏଠି ଦେଖ, ଏହା ମଧ୍ୟ ହେଇଗଲା ସମକୋଣ। ଏଠି ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି ଦେଖ, ତୁମ ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ଥିବା କେତେକ ବସ୍ତୁର ନାମ କୁହ ଯାହାର ଏକ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଅଛି। 90 ଡିଗ୍ରୀରୁ ଯଦି ଯେଉଁ କୋଣ କମ୍ ଥାଏ ତାକୁ ଆମେ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ କହିଥାଉ। ତାହେଲେ ତାହା ହେଇଯିବ କଇଁଚି। ନେକ୍ସଟ ରହିଲା ତୁମ ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ଥିବା କେତେକ ବସ୍ତୁର ନାମ କୁହ ଯାହାର ଏକ ସ୍ଥୂଳ କୋଣ ଅଛି। ଏଠି ଲେଖିଦିଅ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଖୋଲା ଯାଇଥିବା ବହି। ନେକ୍ସଟ ରହିଛି ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଅକ୍ଷରରେ ସମସ୍ତ କୋଣଗୁଡ଼ିକୁ ଚିହ୍ନଟ କର। ଏଠି ଯେଉଁ କୋଣ ରହିଛି ତାହା ହେଇଯିବ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ। ଏଠି ଦେଖ ପିଲେ, ଯେଉଁ କୋଣଟି ରହିଛି ତାହା 90 ଡିଗ୍ରୀରୁ ବେଶୀ ଜଣାପଡ଼ୁଛି, ତାହା ହେଇଯିବ ସ୍ଥୂଳ କୋଣ। ଏଠି ଯେଉଁ କୋଣ ରହିଛି ତାହା 90 ଡିଗ୍ରୀରୁ କମ୍, ତାହା ହେଇଯିବ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ। ନେକ୍ସଟ ରହିଛି ନିମ୍ନରେ ଦିଆଯାଇଥିବା ଉପର ଗ୍ରିଡ୍ରେ କେତୋଟି ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଅଙ୍କନ କର। ତଳ ଗ୍ରିଡ୍ରେ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ରେଖା ବ୍ୟବହାର କରି ଏକ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଅଙ୍କନ କରିବା ପାଇଁ ଅନ୍ୟ ଏକ ରେଖା ଅଙ୍କନ କର। ଉପର ପାଇଁ ଦେଖ ପିଲେ, ମୁଁ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଅଙ୍କନ କରିଦେଉଛି। ତଳେ ଯେଉଁ ରହିଛି ତା ପାଇଁ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଦେଖ। ନେକ୍ସଟ ରହିଲା ନିମ୍ନରେ ଦିଆଯାଇଥିବା ଉପର ଗ୍ରିଡ୍ରେ କେତୋଟି ସ୍ଥୂଳ କୋଣ ଅଙ୍କନ କର। ତଳ ଗ୍ରିଡ୍ରେ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ରେଖା ବ୍ୟବହାର କରି ଏକ ସ୍ଥୂଳ କୋଣ ଅଙ୍କନ କରିବା ପାଇଁ ଅନ୍ୟ ଏକ ରେଖା ଅଙ୍କନ କର। ଏଠି ପିଲେ ଆମେ ସ୍ଥୂଳ କୋଣ କରିବା। ଏଠି ଦେଖ, ମୁଁ ଗୋଟିଏ ସ୍ଥୂଳ କୋଣ ଅଙ୍କନ କରିଦେଲି। এই ତଳେ ଯେଉଁ ରହିଛି ତା ପାଇଁ ଦେଖ ସ୍ଥୂଳ କୋଣ ମୁଁ ଅଙ୍କନ କରିଦେଉଛି। क्वेश्चन नंबर 2 तले दिजाइथिबा चित्रगुड़िकरे सूक्ष्म कोणगुड़िक लाल रंग, समकोणगुड़िक सबुज रंग एवं स्थूल कोणगुड़िक नील रंग दियो। एठी पिले देख, यह हेउछि गोटिए सूक्ष्म कोण। एठी मध्य रहिछि तमर सूक्ष्म कोण। समकोण पई सबुज रंग व्यवहार करिबा। एठी देख रहिछि समकोण, एठी रहिछि समकोण। स्थूल कोण पई नील रंग करिबा। एठी देख स्थूल कोण रहिछि, एठी मध्य रहिछि स्थूल कोण। द्वितीय चित्र रे एठी रहिछि सूक्ष्म कोण, एठी रहिछि देख समकोण, एठी रहिछि स्थूल कोण। बाकी दुईटी चित्र को पिले तमे निजे करबा को चेष्टा करिवो। नेक्स्ट रहिला तले दिया जाइतिबा बिंदु ग्रिड व्यवहार करी तीनोटी बा चारोटी बाहु विशिष्ट केते गुड़िए आकृति अंकन कर। गोटिए किंबा अधिक समकोण थिबा आकृति गुड़ी करे मुंडला बुलाओ।
तीनोटी बाहु विशिष्ट हो त्रिभुज। चारोटी बाहु पाई हो आयत क्षेत्र वर्ग क्षेत्र मध्य हो पारिबो। तमे स्केल पेंसिल व्यवहार करिकी करिबो पिले। एठी आमे मुंडल बुलेई देबा। नेक्स्ट रही चकगुड़िक किपरि देखा जाउछि देख। चकगुड़िक निम्न सूचना अनुसार चिन्हाओ। बृहत्तम व्यासार्ध कौटी रही खरे, क्षुद्रतम व्यासार्ध रही घरे, बृहत्तम व्यास रही खरे, क्षुद्रतम व्यास रही घरे। नेक्स्ट रही क्वेश्चन नंबर 1 रे लुचि रही आकृति गुड़ी को चिन्हट कर एवं सेमानंकर नाम लिख। एटी पिले कौ सब आकृति लुचि रही देख। वृत्त, त्रिभुज, सिलिंडर, वर्गचित्र, आयतचित्र। क्वेश्चन नंबर 2 रे अछि अंका जाइतिबा त्रिभुज को गोटे वर्ग क्षेत्र एवं दुईटी त्रिभुज रे विभक्त करिबा पई दुईटी रेखाखंड अंकन कर। देख पिले मु करि दउछि। एठी देख तमर दुईटी त्रिभुज हो गला एवं गोटे वर्ग क्षेत्र। नेक्स्ट रहिला दुईटी रेखाखंड अंकन करी वर्ग क्षेत्र को तीनोटी त्रिभुज रे विभक्त कर। मझिरु जदि आमे एमती गोटे गार दे देबा तमर दुईटी त्रिभुज हो जिवो। एठी जदि एमती आमे आउ गोटे गार दे देबा तमर तीनोटी त्रिभुज हो जिवो। नेक्स्ट रहिला प्ले तमर आस चेष्टा करिबा। याकु तमे निजे करिबा को चेष्टा करिबो। वीडियोटी को लाइक करि दियो, तुम सांग मानक सह शेयर करि दियो। जो पिला माने चैनल रे नुआ छ चैनल को सब्सक्राइब करि दियो।